अस्सलाम वालेकुम दोस्तों। अॼु मां हाज़िर थियो आहियां हिकु अहिड़े मौज़ूअ ते ॻाल्हाइण जे लाइ जेको बेसिकली असां सभिनी जे सर्वाइवल जो मसइलो आहे ऐं उहो मसइलो आहे सिंधी ॿोलीअ जो मसइलो। सिंधी ॿोलीअ जे बारे में ताज़ो सिंधी लैंग्वेज अथॉरिटी वारनि हिकु वॾी कॉन्फ्रेंस कराची में मुनक़द कई, जंहिं जूं तक़रीरूं ऐं जंहिंमें थियल ड्रामा वग़ैरह सभु मां वीडियो ते ॾिठा। हाल भरियल हो, सभई सिंध जा माण्हू ऐं सिंध जा जेके सॼण आहिनि उहे सभु उन कॉन्फ्रेंस में मौजूदु हुआ ऐं कॉन्फ्रेंस सुठे नमूने सां हली रही हुई ऐं जेके मुक़रर आहिनि उहे पंहिंजी पंहिंजी ॻाल्हि साम्हूं रखी रहिया हुआ। इहा ॻाल्हि सही आहे, हर साल सिंधी ॿोलीअ जे बारे में कॉन्फ्रेंसूं थियनि थियूं ऐं सिंधी लैंग्वेज अथॉरिटीअ खे बि इन ई मक़सद जे लाइ ठाहियो वियो हो त जीअं सिंधी ॿोलीअ खे फ़रोग़ मिली सघे। ऐं सिंधी ॿोलीअ जो जेको फ़रोग़ आहे सो सिर्फ़ु अदब ऐं दानिश्वरी ऐं कहाणी ऐं वापार ताईं महदूद न आहे। उन जो जेको असुल ॻाल्हि आहे उहो दरअसल तदरीसी जेके इदारा आहिनि उन्हनि में उन जो फ़रोग़ थियणु ई बेसिकली उन ॿोलीअ जी फ़रोग़ आहे। ऐं तदरीसी इदारनि जे हवाले सां जेका ॻाल्हि ज़मीन ते मौजूदु आहे उहा ॻाल्हि अख़बारुनि में, टीवीअ जे चैनल्स ते ऐं सोशल मीडिया ते नथी अचे। मुंहिंजो इहो मुशाहिदो आहे त जेके बि दोस्त पढ़ियल लिखियल आहिनि असांजे सिंधी समाज में उहे घणो करे शहरनि में रहनि था ऐं उहे ई ॿोलीअ जे बारे में ॻाल्हाईंदा रहनि था। उहे जेके बि दोस्त पढ़ियल लिखियल आहिनि उन्हनि जा ॿार बि अंग्रेज़ी मीडियम जे ई स्कूलनि में पढ़नि था, छो जो हू सम्झनि था त असांजे ॿारनि जो मुस्तक़बिल तॾहिं ई बहितर थी सघे थो जॾहिं हू अंग्रेज़ी मीडियम में पढ़नि ऐं अंग्रेज़ीअ में होशियारु थियनि। सो अंग्रेज़ी ॿोलीअ जी जेका अहमियत आहे उन खां को बि इनकार कोन्हे। इहा हक़ीक़त आहे त दुनिया में हर टेक्निकल लैंग्वेज अंग्रेज़ीअ में आहे ऐं दुनिया जे हर ॿोलीअ जा माण्हू अंग्रेज़ी इन करे सिखंदा आहिनि जो हुननि खे ख़बर आहे त असां अंग्रेज़ी ॿोलीअ खे जेकॾहिं न पढ़ंदासीं त असां को बि ॿियो इल्मु न सिखी सघंदासीं। ख़ासि तौर ते साइंस ऐं तिब जा जेके बि इल्म आहिनि उन्हनि जा बहितरीनु अहम किताब अंग्रेज़ीअ में आहिनि ऐं उहे जेसि ताईं माण्हू नथो पढ़ी सघे तेसि ताईं साइंस जी जेका बि फ़रोग़ थिए पई या जेको बि उन में तब्दीलियूं अचनि पियूं या जेका बि ग्रोथ थिए पई उहा माण्हू नथो सम्झी सघे ऐं उहा उन क़ौम में उहा नथी अची सघे जेसि ताईं उन क़ौम खे अंग्रेज़ी न ईंदी। इन ॻाल्हि खां कोई बि इनकार कोन्हे, उहे सिखणु घुरिजनि। मगर जेके माउ जूं ॿोलियूं आहिनि उन्हनि ॿोलियुनि में जेकॾहिं असांखे पढ़ाई न कराई वेंदी ऐं जेकॾहिं असांखे उहा ॿोली न सेखारी वेंदी त उहा ॿोली आहिस्ते आहिस्ते ख़तमु थी वेंदी ऐं उहा ॿोली जेको आहे सो सिर्फ़ु सकाफ़त खे फ़रोग़ ॾियण जे लाइ न आहे मगर इंसान जे अंदर खे शानदार रखण जे लाइ, शादाब रखण जे लाइ ऐं बि तमामु ज़रूरी आहे। छो जो जंहिं ॿोलीअ में माउ लोली ॾिए थी उहे गीत ऐं उहे इस्तिलाह ऐं उहे हुजतूं उन माउ खे पंहिंजे ॿार सां करण में मज़ो ईंदो आहे ऐं उहो ॿारु नंढे हूंदे खां वठी पंहिंजी माउ जी उहा लोली ॿुधी वॾो थींदो आहे ऐं हू जॾहिं वॾो थी वेंदो आहे त पोइ हू जेको ॻाल्हाईंदो आहे या हू जेको इज़हार कंदो आहे उहो सभ खां बहितरीनु पंहिंजी माउ जी ॿोलीअ में ई करे सघंदो आहे। जीअं मां पंहिंजो मिसाल ॾियां थो त मां ज़िंदगीअ जो अध खां वधीक हिसो सिंध खां ॿाहिरि गुज़ारियो आहे,
पर अॼु ताईं बि मां जेको लिखंदो आहियां सो सिंधीअ में लिखंदो आहियां। इन जी वजह इहा न आहे त मूंखे उर्दू या अंग्रेज़ीअ में लिखणु नथो अचे। मां उर्दू ऐं अंग्रेज़ीअ में बि लिखियो आहे, मगर उहो इज़हार ऐं उन इज़हार जो जेको जोश आहे उहो आउं अंग्रेज़ीअ में या उर्दूअ में नथो करे सघां। उन इज़हार जो जोश आउं सिर्फ़ु सिंधी ॿोलीअ में ई करे सघां थो। इन जी वजह इहा आहे जो मुंहिंजे घर में सिंधी ॿोली ॻाल्हाई वेंदी हुई ऐं असां नंढे हूंदे खां वठी सिंधी अदब पढ़ियासीं ऐं सिंधीअ जे उस्तादनि सां असांजो तमामु घणो वास्तो हूंदो हो। उहा असां वारी ज़मानो जेको 80 ऐं 90 वारो जेको ज़मानो हो, उन ज़माने में बेशक सिंधी ॿोली जेका आहे उहा सरकारी स्कूलनि में बि पढ़ाई वेंदी हुई ऐं प्राइवेट स्कूलनि में बि पढ़ाई वेंदी हुई। हाणे छाकाणि जो सरकारी स्कूलनि जे तइलीम जो मयार आस्ते आस्ते किरंदो रहियो आहे ऐं उन तइलीम जे मामले ते त अलॻि सां मां ॻाल्हाए चुको आहियां पंहिंजी हिकु वीडियो में, मगर अॼु असां ॿोलीअ जे मसइले ते था ॻाल्हायूं त जेका सिंधी ॿोली आहे उहा सिंधीअ जो मिडिल क्लास नथो पढ़े। सिंधीअ जो सॼो मिडिल क्लास पंहिंजे ॿारनि खे प्राइवेट स्कूल्स में दाख़िल कराए थो। कराचीअ खां वठी तव्हां कंहिं बि ज़िले में वञो, हैदराबाद, नवाबशाह, दादू, लाड़काणो, सखर, मीरपुर ख़ास, इन्हनि सभिनी ज़िलनि में जेके बि सिंधी रहनि था उहे सभु पंहिंजे ॿारनि खे अंग्रेज़ी मीडियम स्कूलनि में दाख़िला कराइनि था ऐं जिन अंग्रेज़ी मीडियम स्कूलनि में सिंधीअ जा उस्ताद कोन्हनि ऐं सिंधी ॿोली पढ़ाइणु लाज़मी न आहे, यानी उन मीडियम उहे जेके प्राइवेट स्कूल्स आहिनि उन्हनि में सिंधी मीडियम पढ़ाइणु लाज़मी कोन्हे। सो जेसि ताईं इहो लाज़मी न कयो वेंदो तेसि ताईं सिंधीअ जो ॿारु सिंधी कोन पढ़ंदो, छो जो जेका क़ौम आहे उहा हुन जे विचोले तबिके सां सुञाती वेंदी आहे। हूअ न ई हेठिएं तबिके सां सुञाती वेंदी आहे, न ई मथिएं तबिके सां सुञाती वेंदी आहे, छो जो हेठियों तबिको जेको आहे उहो पीढ़ियल तबिको हूंदो आहे ऐं मोस्टली ज़ालमनि जे ज़ुल्म जो शिकार हूंदो आहे ऐं महकूम ऐं ग़ुलामाना ज़िंदगी गुज़ारींदो आहे। ऐं जेको मथियों तबिको आहे उहो शाहाणो तबिको हूंदो आहे, हुक्मरान तबिको हूंदो आहे ऐं उहो घणो करे पंहिंजा हुकुम हलाए ऐं पंहिंजी ज़िंदगी पंहिंजी मर्ज़ीअ सां गुज़ारींदो आहे ऐं उन्हनि जी का जूं कान थी चुरी सघे जेकॾहिं हुननि जा ॿार सिंधी पढ़नि या न पढ़नि, छो जो हुननि जे लाइ जेको वधि में वधि जेको प्रिफरेंस आहे उहो अमीरी हूंदी आहे। यानी हुननि जे लाइ प्रिफरेंस इहो हूंदो आहे त असां वधि में वधि दौलतमंद थियूं। दौलतमंद थियणु का वॾी का गैर अहम ॻाल्हि कान्हे, उहा सुठी ॻाल्हि आहे त माण्हू दौलतमंद थियनि, मगर दौलतमंद माण्हू जेके आहिनि उहे पंहिंजी सकाफ़त खे ऐं पंहिंजे रवैयनि खे ऐं पंहिंजी जेका जीअं शादियूं मुरादियूं थियनि थियूं उन्हनि में जेके सहरा ॻाया वेंदा आहिनि उन्हनि सहरनि खां हू महरूम थी वञनि था जेकॾहिं हू पंहिंजे ॿारनि खे सिंधी ॿोली नथा पढ़ाइनि। त इहा ॻाल्हि जेका आहे सा सियासी तौर ते ख़राबु कई वई आहे, छो जो सरकारी स्कूलनि खे जेकॾहिं असां पासे ते रखूं त जेके ॿिया स्कूल आहिनि सिंध में उहे पब्लिक प्राइवेट पार्टनरशिप सां हलाया वञनि था। जेके बि सिंध हुकूमत जे तइलीम खाते जा ई इदारा आहिनि हू बि उन्हनि जे रजिस्ट्रेशन सां हलनि था ऐं उन्हनि में NGOs खे उहे स्कूल ॾिना वञनि था, या जेके प्राइवेट स्कूल आहिनि जीअं सिटी स्कूल आहे, बीकन हाउस आहे, एडुकेटर्स आहे, हैक आहे ऐं ॿिया केतिरा ई प्राइवेट इदारा आहिनि जेके एतिरा मशहूरु कोन्हनि पर हर ॻोठ में हर नंढे शहर में प्राइवेट स्कूल्स आहिनि। उन्हनि स्कूलनि में बि जेके उस्ताद पढ़ाइनि था उन्हनि जी मीडियम ऑफ इंस्ट्रक्शन या उर्दू आहे या अंग्रेज़ी आहे ऐं उहा हुननि जी जेका मीडियम ऑफ इंस्ट्रक्शन उर्दू ऐं अंग्रेज़ी आहे उहा बि एतिरी सुठी न आहे जो चइजे त हू जेको आहे सो ॿारनि खे सुठे नमूने सां कम्यूनिकेट कनि था। मगर हीउ हिकिड़ो तमामु वॾो नासूर आहे कि ॿार खे इहो सम्झायो वञे थो त तोखे कंहिं बि सूरत में अंग्रेज़ी अचणु घुरिजे ऐं जेकॾहिं न त उर्दू बि ज़रूरी अचणु घुरिजे। अहिड़ी तरह सां जेको सिंधीअ जो हिन वक़्तु नौजवान थी चुको आहे, जेको सिंधीअ जो ॿारु हींअर वॾो थी नौजवान थी चुको आहे, छाकाणि जो 2000 खां वठी जेको आउं पाण पंहिंजी अखियुनि सां ॾिसंदो पियो अचां
2000 खां वठी सिंध जा जेके मिडिल क्लास जा जेके तबका आहिनि उन्हनि जे ॿारनि खे सिंधी पढ़णु कान थी अचे। वजह इहा ई आहे जो हुननि जा ॿार स्कूलनि में सिंधी नथा पढ़नि। सो इन सां गॾु मां तव्हांखे इहो ॿुधाइण थो चाहियां, ऐं तव्हांखे इहा ख़बर बि हूंदी त सिंध जे पाकिस्तान जे आइन में लिखियलु आहे त मैट्रिक ताईं जेका तइलीम आहे उहा मुफ़्त ॾिनी वेंदी, ऐं सिंधी ॿोली हर स्कूल में पढ़ाई वेंदी। जिते सिंधी आबादी रहे थी उते सिंधी ॿोली मदर टंग तौरु इस्तेमालु कई वेंदी, ऐं जिते उर्दू आबादी रहे थी उर्दूअ जा ॿार, उर्दू ॿोली ॻाल्हाईंदड़ ॿार जेके स्कूल में वञनि था उन्हनि जे लाइ सिंधी नॉन मदर टंग हूंदी। इहो कानून आहे जेको सिंध गवर्नमेंट खे लागू करणो आहे, ऐं सिंध गवर्नमेंट जो जेको तइलीम जो खातो आहे उन्हनि जो जेको डिपार्टमेंट आहे प्राइवेट स्कूल्स जो, जेको प्राइवेट स्कूल्स जी रजिस्ट्रेशन कंदो आहे, उन्हनि जो इहो फ़र्ज़ु आहे त हू हर स्कूल में वञी चेक कनि त उते सिंधी एज़ अ नॉन मदर टंग पढ़ाई वञे थी जिते उर्दू आबादी अक्सरियत में आहे या न, ऐं जिते सिंधी आबादी अक्सरियत में आहे उते सिंधी एज़ अ मदर टंग पढ़ाई वञे थी या नथी पढ़ाई वञे। जेकॾहिं उहा ईअं नथो कयो वञे त पोइ उन स्कूल जी रजिस्ट्रेशन हू कैंसिल करे सघनि था, मगर इन ते को बि अमल कोन थो थिए। इन जे बारे में जेके बि प्राइवेट स्कूल्स जूं रीजनल ऑफिसिस आहिनि उन्हनि खे इन ॻाल्हि जी का बि परवाह कोन्हे। इहा ॻाल्हि जेका सिंधी ॿोलीअ जी हिन वक़्तु थी रही आहे उहा रुॻो कॉन्फ्रेंसुनि ताईं महदूदु आहे। कॉन्फ्रेंस थिए थी, माण्हू अचनि था, चवंदा हा सिंधी ॿोली ॻाल्हायो, सिंधी ॿोलीअ खे जेको आहे वधायो। सिंधी ॿोली तेसि ताईं नथी वधी सघे जेसि ताईं तव्हांजो जेको नौजवान आहे उहो सिंधी ॿोली न पढ़ी थो सघे। तव्हां हिन वक़्तु ॾिसो सिंध में काफ़ी सालनि खां अदबी मेला थियनि पिया। बेशक सिंधी ॿोली ऐं सिंधी अदब जे हवाले सां अदबी मेलो थिए थो जिते कहाणीकारनि जा किताब ॾेखारिया वञनि था, उन्हनि ते तबसरो कयो वञे थो, उन्हनि ते सेशन्स थियनि था। सिंध जे ॿियनि मसइलनि जे बारे में, सियासी मसइलनि ते सेशन्स थियनि था। पाकिस्तान जा वॾा वॾा दानिश्वर ऐं सिंध जा वॾा वॾा दानिश्वर उन्हनि में हिसो वठनि था, ऐं हर अदबी मेले जे आख़िर में हिकिड़ो मौसीक़ीअ जो प्रोग्राम थिए थो, जंहिं मौसीक़ीअ जे प्रोग्राम में कई नौजवान सिंधी कलाम ॻाए, शाह लतीफ़ ऐं शेख अयाज़ जा कलाम ॻाए डांस कनि था ऐं उन में बहिरो वठनि था ऐं उन मां मज़ो वठनि था। मगर उहे जेके नौजवान उते डांस करे रहिया हूंदा आहिनि, तव्हां उन्हनि खां भले इंटरव्यू करे ॾिसो, उन्हनि मां 70% ॿारनि खे सिंधी ॿोली पढ़णु कान थी अचे। हू शाह लतीफ़ जी शाइरीअ खे सम्झणु त ठहियो, पर आम रिवाजी ॿोलीअ जा जेके शाइर आहिनि, जेके जिन जी ॿोली तमामु सवली ऐं सिधी आहे, उन्हनि जी शाइरी खे बि हू नथा सम्झी सघनि, छो जो हू सिंधी ॿोली पढ़ी नथा सघनि। उन्हनि खे स्कूलनि में नथी पढ़ाई वञे, कॉलेजनि में नथी पढ़ाई वञे। जॾहिं नथी पढ़ाई वञे त हू कीअं सम्झंदा? त इहो जेको आहे सो क़ौम खे ख़ुशफ़हमीअ में न रहणु घुरिजे त असां हेतिरा वॾा अदबी मेला करे छॾिया आहिनि ऐं हेतिरो सिंधीअ जो किताबु छपिजे पियो, तंहिंजे करे सिंधी ॿोली ज़िंदा आहे। उहो जेको किताबु छपिजे पियो उहो हिकु त पुराणे अदब जा जेके दोस्त आहिनि उहे लिखनि पिया, ऐं नौजवाननि में बि कुझु अहिड़ा आहिनि जेके सिंधी अख़बार पढ़नि था ऐं लिखनि था। उहो हिकिड़ो ख़ासि सैकिड़ो आहे जेको उहो लिखे थो। मगर छाकाणि जो इलेक्ट्रॉनिक मीडिया, यूट्यूब ऐं सोशल मीडिया जी एतिरी त फ़िरोग थी वई आहे जो हाणे जेको प्रिंट मीडिया आहे उहो आहिस्ते आहिस्ते एतिरो डोमिनेंट न रहियो आहे, ऐं सिंध में ख़ासि तौर ते जेको प्रिंट मीडिया जा जेके किताब आहिनि उन्हनि जो विकिरो एतिरो कोन थो थिए जेतिरो की सम्झो वञे थो। त इन जे करे इहो लाज़मी आहे त असां उन्हनि प्राइवेट स्कूल्स खे पाबंद करियूं, ऐं इहो सिंध हुकूमत जे तइलीम खाते जो कमु आहे। उहो जेसि ताईं ईअं न कंदो तेसि ताईं इहो कॾहिं बि नथो थी सघे। ऐं तमामु घणी अफ़सोस जी ॻाल्हि आहे त साईं सरदार शाह तइलीम जो वज़ीर उन ॾींहुं
पंहिंजे तक़रीर में जेको तइलीम ते जेका सिंधी लैंग्वेज अथॉरिटी वारनि कॉन्फ्रेंस कराई, उन जे कॉन्फ्रेंस जे दौरान साईं सरदार शाह पंहिंजी तक़रीर में इहो चई रहियो हो त सिंधी ॿोलीअ जा उस्ताद ई कोन था मिलनि। तव्हां भले ॾिसो वञी किथे बि उस्ताद नथा मिलनि। त मां सिर्फ़ु इहो अर्ज़ु रखणु थो चाहियां त जेके बि सिंध जा दानिश्वर कामोरा ऐं सियासतदान आहिनि, उहे छाकाणि जो शहरी ज़िंदगीअ में रहनि था, तंहिंजे करे शहरी माहौल में शहरी ॻाल्हियूं कनि था ऐं अवाम खे पंहिंजियूं सुठियूं ॻाल्हियूं ॿुधाए ऐं उन अहिड़ियूं कॉन्फ्रेंसूं नुमाया तौर ते अॻियां कनि था ऐं उन में तक़रीरूं करे माण्हुनि खे ॿुधाइनि था त असां जेको आहे सो सिंधी ॿोलीअ खे फ़रोग़ ॾियारींदासीं। इहो मुमकिन न आहे, इहो सिर्फ़ु शो कयो थो वञे ऐं इन मां को बि फ़ाइदो न थींदो जेसि ताईं के सिंध जे स्कूलनि में सिंधी न पढ़ाई वेंदी। छाकाणि जो आउं इंग्लैंड में रहां थो, इन जे करे इंग्लैंड जो जेको मिसाल आहे सो ॾियणु लाज़मी आहे। हिते कई क़ौमूं अची आबाद थियूं आहिनि। हिते लंडन जहिड़े शहर में 73% नॉन इंग्लिश इमिग्रेंट्स रहनि था, जंहिंमें दुनिया जे हर क़ौम जा माण्हू रहनि था, यानी एशिया जूं क़ौमूं, सेंट्रल अमेरिका जूं क़ौमूं, यूरोप जूं कुझु क़ौमूं ऐं अफ्रीका जूं कई क़ौमूं हिते रहनि थियूं, जिन जा पंहिंजा पंहिंजा कुटुंब आहिनि, जिन जी पंहिंजी पंहिंजी ॿोली आहे। चाइनीज़ जेको आहे सो हिते तमामु घणा रहनि था, मगर हर स्कूल में, हर कॉलेज ऐं यूनिवर्सिटीअ में मीडियम ऑफ इंस्ट्रक्शन इंग्लिश आहे। हर डॉक्यूमेंट जेको तव्हां लिखो था ऐं उनखे कम्यूनिकेट करियो था, उन जी मीडियम ऑफ इंस्ट्रक्शन इंग्लिश आहे। ऐं दुकाननि ते तोड़े ऑफिसिस में, बिज़नेस में, जिते किथे अंग्रेज़ी ॻाल्हाई वञे थी, छो जो हिन धरतीअ जी ॿोली अंग्रेज़ी आहे। अहिड़ी तरह सां छाकाणि जो सिंध सूबे जी ॿोली सिंधी आहे, तंहिं करे सिंध में जेके बि माण्हू अची आबाद थिया आहिनि, उन्हनि खे हर जॻह ते सिंधी ॻाल्हाइणु घुरिजे। ऐं इहो जेको मफ़रूज़ो आहे, इहो जेको मामिलो आहे, उहो आहिस्ते आहिस्ते ख़राबु थींदो पियो वञे। आहिस्ते आहिस्ते इन ते को बि अमल दरामद नथो थिए। ऐं मूंखे अफ़सोस सां इहो चवणो पए थो त जेकॾहिं असां 10 माण्हू पाण में वेठा आहियूं ऐं पाण में जेको आहे सो कंहिं मौज़ूअ ते डिस्कस करे रहिया आहियूं, उन्हनि मां 9 सिंधी आहिनि ऐं हिकिड़ो नॉन सिंधी आहे, त असांखे मजबूरन उर्दू ॻाल्हाइणी थी पवे, छाकाणि जो उनखे सिंधी सम्झ में नथी अचे। हू चए थो आई एम सॉरी, मूंखे त तव्हां जेको ॻाल्हायो था मूंखे सम्झ में नथो अचे, ऐं असां तहज़ीब जो ख़्यालु करे उन महफ़िल में उर्दू ॻाल्हाईंदा आहियूं। त इहो असां जेको कयो आहे, इहो असां पंहिंजो पाण सां पाण कयो आहे। इन में जेके बि माण्हू ॿियनि ते इल्ज़ाम हणनि था कि भई उर्दू आबादीअ वारनि सिंधी कान सिखी, इहो इल्ज़ाम तव्हां उन्हनि ते नथा हणी सघो, छो जो हू जॾहिं आया त हो त सिंधी सिखण लाइ तयारु हुआ। तव्हां पंहिंजे तइलीमी इदारनि मां सिंधी खे कढी छॾियो। भई जेको लास्ट इमरान ख़ान जी हुकूमत में जेको हुन कानून पास कयो कि यूनिवर्सिटीज़ में ऐं मेडिकल कॉलेजिस में हिकिड़ो एडमिशन उन्हनि जी थींदी जेके हीअ टेस्ट पास कंदा, ऐं उन टेस्ट में जेको सिलेबस रखियो वियो उहो पूरे पाकिस्तान जो सिलेबस रखियो वियो, जंहिंमें सर सईद अहमद ख़ान ऐं अलामा इक़बाल ऐं उन्हनि जा जेके आहिनि से शयूं रखियूं वयूं। जॾहिं त सिंध जो जेको पस मंज़र हो या उन जो जेको कल्चर हो, उन जी जेका ॿोली हुई, उन जो जेको अदब हो, सिंध जे स्टूडेंट्स उहो पिए पढ़ियो ऐं उहो उन इम्तिहान में उहो मौजूदु ई कोन हो त सिंध जा ॿार मोस्टली इन्हनि कॉलेजिस में पास ई कोन थिया ऐं उहे मोस्टली जेके आहिनि से फेल थी विया। उनखां पोइ जॾहिं ज़ाहिर हर साल माइटनि खे इहो ज़हन में अची वियो त असांखे पंहिंजे ॿार खे मेडिकल कॉलेज में एडमिशन ॾियारणी आहे, त असां उनखे उहो सिलेबस पढ़ायूं जेको सिलेबस हुकूमत मुक़ररु कयो आहे। हुकूमत इमरान ख़ान साहब इहो सिलेबस मुक़ररु कयो हो त जेको आहे सो इन सिलेबस में जेको पास थींदो उहो मार्कूं वधीक खणंदो, उहो मेडिकल कॉलेज में या इंजीनियरिंग यूनिवर्सिटी में उनजी एडमिशन थींदी। त मजबूरन माइटनि सिंधी सकाफ़त वारा जेके किताब आहिनि, जंहिंमें शाह लतीफ़ जी शाइरी हुई, जंहिंमें
जंहिंमें होशू शीदीअ जहिड़नि हीरोज़ जो ज़िक्र हो, जंहिंमें जेको आहे सो मोहन जे दड़े जो ज़िक्र हो, जंहिंमें हैदर बख्श जतोई जो ज़िक्र हो, ऐं जंहिंमें सिंध जी पूरी तारीख़ समायल हुई, उन जे बारे में सिंधी माण्हुनि पढ़णु ई छॾे ॾिनो। जेकॾहिं इहे इम्तिहान ईअं ई ॾियारींदा रहिया ऐं इहा जेका ॿोलीअ जी ऐं सकाफ़त जी जेका डोमिनेंसी आहे उहा रखी वई त सिंधी ॿोली ख़तमु थी वेंदी। इन जे करे इहो लाज़मी आहे त इहो बिल पास करायो वञे क़ौमी असेंबलीअ में त सिंध में इहो मेडिकल कॉलेजिस ऐं यूनिवर्सिटीज़ जो जेको इम्तिहान वरितो थो वञे उन में सिंधी सकाफ़त ऐं सिंधी तारीख़ रखी वञे। अहिड़ी तरह सां सिंध असेंबली बि इहो नऊं तरह सां बिल पास करे छॾे त अॻु में ई हुनजे आइन में आहे इहो नऊं बिल पास करे त प्राइवेट स्कूल्स में जिन में सिंधी न हूंदी उन्हनि में जेकॾहिं सिंधी न हूंदी त उन्हनि प्राइवेट स्कूल्स जी रजिस्ट्रेशन कैंसिल कई वेंदी। उन्हनि स्कूलनि खे हू तालो हणाए सघनि था, सिंध जो तइलीम खातो उनखे तालो हणाए सघे थो, मगर हू कंहिं ख़ुशामद जे करे, हू कंहिं मसइले जे करे, कंहिं मसलहत जे करे उन्हनि खे कुझु बि कोन था कनि। इहो तव्हांखे ख़बर हूंदी त सिंध में प्राइवेट स्कूल्स जी हिकु वेलफेयर एसोसिएशन आहे, जेका वेलफेयर एसोसिएशन उन जा जेके उहिदेदार आहिनि उन्हनि बाक़ाइदा वञी तइलीम जे वज़ीर खे ऐं तइलीम जी वज़ारत खे वञी उन्हनि ज़ोर भरियो त असां ही इमरान ख़ान वारी जेका सिलेबस आहे जेको उन जो उहो असां जेको आहे सो राइज कंदासीं, असांजे स्कूलनि में उहो हलायो वञे। साॻी तरह सां सिंध जे ॻोठनि में जिते NGOs बि कमु कनि थियूं, यानी मुंहिंजी बि हिकिड़ी नंढी NGO आहे, मुंहिंजा 33 स्कूल हलनि था, मगर इहो त हिकिड़ो तमामु नंढो इदारो आहे, मगर उते ॿिया कई वॾा वॾा इदारा आहिनि। जीअं वॾे में वॾो इदारो आहे सिटीज़न्स फाउंडेशन, TCF जंहिंखे चवंदा आहिनि। उनखे 1000 खां वधीक स्कूल सिंध तइलीम खाते ॾिना आहिनि त हू वञी हलाइनि, ऐं 1000 खां वधीक हुननि जा पंहिंजा बि इस्टेब्लिश थियल स्कूल आहिनि सिंध जे ॻोठनि में। जिन स्कूलनि खे TCF हलाए थी उन्हनि स्कूलनि जे टीचर्स जी जेका ॿोली आहे उहा सिंधी आहे, यानी हुननि जी मदर टंग सिंधी आहे। हुन जे स्कूल में जेके ॿार वेठा आहिनि उहे सभु सिंधी आहिनि, मगर हुननि जी मीडियम ऑफ इंस्ट्रक्शन उर्दू आहे। हुन जे स्कूल में सिंधी पढ़ाई कान थी वञे, इनखे केरु रोकण वारो कोन्हे। काफ़ी साल सिंध जे जेके प्राइमरी स्कूल आहिनि, छाकाणि जो आउं प्राइमरी स्कूल तक़रीबन 10 सालनि खां हलायां थो, प्राइमरी स्कूलनि में जेको सिंधी ॿोलीअ जो जेको सब्जेक्ट आहे उहो बि साईं सरदार शाह हींअर 3 सालनि खां अची कंपलसरी कयो आहे, छाकाणि जो हर स्कूल में हर साल हिकिड़ो इम्तिहान थींदो आहे। उन इम्तिहान में हिकिड़ा सब्जेक्ट हूंदा आहिनि जिन में ॿारनि खे पास थियणो हूंदो आहे। अवल त इम्तिहान जो सिलसिलो ई ग़लति आहे, इम्तिहान न थियणु घुरिजे 8वीं जमात ताईं, पर जेके थियनि था, माना जेको रिवाजु आहे उन लिहाज़ खां आउं ॻाल्हायां थो, उन्हनि में पहिरीं, छाकाणि असांजा ॿार इम्तिहान ॾींदा हुआ त उन्हनि जो जेके सब्जेक्ट हुआ मेन उहे हुआ इंग्लिश, मैथ्स ऐं साइंस। जॾहिं मुंहिंजे ॿारनि जो सब्जेक्ट माना इम्तिहान जा सब्जेक्ट इंग्लिश, मैथ्स ऐं साइंस हूंदा त हू सिंधीअ ते तवजो छो ॾींदा? हुनखे ख़बर आहे सिंधी जो इम्तिहान ई कोन थींदो, त हू सिंधी पढ़नि या न पढ़नि सां को फ़र्क़ु कोन थो पए। त अहिड़ी तरह सां स्कूलनि में हुन अरबी राइज कई, ठीकु आहे तव्हां भले अरबी पढ़ायो पर हुनजो इम्तिहान वठो न। अहिड़ी तरह सां सिंधी ॿोलीअ खे हाणे कंपलसरी कयो वियो आहे, पोयनि 3 सालनि खां साईं सरदार शाह करायो आहे, त उन जे करे मजबूरनि हाणे सिंधी जेके सरकारी स्कूल आहिनि उन्हनि में सिंधी कंहिं सूरत में पढ़ाई वञे थी, छाकाणि जो उनखे इम्तिहान ॾियणो पए थो। त इहे सभु ॻाल्हियूं जेके आहिनि से तमामु लाज़मी आहिनि त सिंधी ॿोलीअ जे बारे में सम्झणु खपनि, ऐं इहे जेके कॉन्फ्रेंसूं थियनि थियूं उन्हनि में जेको आहे सो इन्हनि ॻाल्हियुनि खे उजागर कयो वञे, ऐं सिंध जा जेके ॿिया दोस्त आहिनि उहे इन्हनि ॻाल्हियुनि खे उजागर करे ऐं साम्हूं आणीनि। ऐं कॉन्फ्रेंसूं सिर्फ़ु ख़ुशामद जे बेसिस ते न थियणु घुरिजनि, मगर कॉन्फ्रेंस इन लिहाज़ खां थियणु घुरिजे त असांजा उन मामले जो जेको मसइलो आहे उन मसइले खे कीअं हल करे सघिजे। जेकॾहिं सिर्फ़ु 2000 माण्हू विहारणा आहिनि ऐं 8 माण्हुनि खां तक़रीर कराइणी आहे त अहिड़ी कॉन्फ्रेंस त ईअं ई आहे जीअं निशिस्तनि बर्ख़ास्तनि निशिस्तूं थींदियूं रहनि थियूं, मगर उनजो को हल कोन थो निकिरे।
सो इन सिंधी ॿोली जे बारे में मूं सोचियो त तव्हां सां पंहिंजे ख़्यालात जो इज़हार करियां।